Dear members, Team Savarestro welcomes all our participants on the auspicious occasion of Kanakdhara Yajna and Lakshmi Puja. Goddess Lakshmi is considered as a supreme power and the divinity of wealth and prosperity. When Goddess Mahalakshmi is worshipped with true devotion, she banishes all traces of poverty from one's life and endows one with riches and splendor. River goddess such as the Makar riding Ganga is often described in mythology as the daughter of Lakshmi as she brings life and wealth on her bank. A double celebration of Kanakdhara and Lakshmi Puja is being performed on the auspicious day of Ganga Dashera, signifying the day when Mother Ganges came from the heaven and flowed on this earth. This puja is performed for all and is a golden opportunity for you to invoke the divine blessings for immediate financial relief and material prosperity for self and family. All of you are today joining us in this devotional ceremony and gaining blessings of Goddess Mahalakshmi in the form of wealth and prosperity. Kanakdhara Yajna is one ultimate way to seek divine help to stabilize finance and accumulate wealth in your life. Shanti Path. We would begin the ceremony with Shanti Path, which is a mantra for peace, harmony and happiness. Its recitation makes the atmosphere spiritual and pious for the proceedings of the worship. Thank you. हरि ओम अगजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तं उपास्महे गणनाथ सरस्वती शुक्रबृहस्पति पञ्चैतां संस्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तये सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे श्रीगुरुपरम्पराम् श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीवेदपुरुषाय नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदशवा मरुतः वृषणीमातरः शुभं जावानो विदधे भुजगमयः अग्निर्जिह्वा मनः
शुभधम् अम्बे अम्बिके बालिके नमः नयति कश्चन सासति यशवाकाः सुभद्रिकां काम्बीरवासिनीम् ॐ स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ॐ उमामहेश्वराभ्यां नमः। ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। ॐ शशीपुरन्दराभ्यां नमः। ॐ मातृत्रिजनकमलेभ्यो नमः। ॐ इष्टदेवताभ्यो नमः। ॐ कुलदेवताभ्यो नमः। ॐ ग्रामदेवताभ्यो नमः। ॐ स्थानदेवताभ्यो नमः। ॐ देवताभ्यो नमः। ॐ सत्कर्मप्रधान श्रीमहालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिबुद्धिसहिताय सुस्तु श्रीमन्महागणाधिपतये नमः। सुमुखश्चैकदन्तश्च अखिलोकजगर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाम् अमङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे त्रियुगं स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषाम् उतस्तेषां पराजयः येषामिन्द्रिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतृत्र वाणीतिर्मतिर्मः अनन्याः चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं प्रजाभिषदं हरिं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रीभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः विश्वेशं माधवं तुण्ड्यं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीवां गङ्गां भवानीं मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं ब्रह्म्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये सर्वकार्यार्थसिद्धयेत। Now we would be performing Sankalpa, which is a procedure of making a decision to perform the puja for the welfare of the concerned persons. It depicts our will to perform a task which shows how much we are intended to do it. This Sankalpa would be done by Mr. Gaurav Bhardwaj on behalf of all the participants of this yajna. Thank you. ॐ श्रीविष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं विष्णुः सर्वं विष्णुमयं जगत्। ॐ विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्रीब्रह्मलोहनी द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवाराहकल्पे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्तैकदेशान्तर्गत ब्रह्मावर्त्यैकदेशे गुरुग्रामे हरियाणा प्रान्ते साइबर मीडिया संस्थाने अस्मिन् पूजास्थले साधारण नाम संवत्सरे ज्येष्ठमासे शुभे शुक्लपक्षीय अद्य दशम्यां तदुपरि एकादश्यायां तिथौ हस्तनक्षत्रे यतिपातयोगे गरजकरणे भानुवासरे वृषभराशिस्थिते श्री सूर्ये कन्याराशिस्थिते श्री चन्द्रे
शुभराशि स्थिते श्रीदेव गुरुभ्यस्पति शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानि स्थितेषु सत्सु एवं ग्रहगुणगण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ नामोऽहं गोत्रोत्पन्नोऽहं एतेषां महानुभावानां यथा यथानां गोत्रोत्पन्नानां नामानां भारद्वाजस्य गोत्रीय बालानागेश्वर चंदालवादा भारद्वाजस्य गोत्रीय नीलिमा CH भारद्वाजस्य गोत्रीय नरेंद्र कुमार CH भारद्वाजस्य गोत्रीय रमा तुलसी CH काश्यप गोत्रीय संजय शिंदे काश्यप गोत्रीय लीना शिंदे काश्यप गोत्रीय गौतम शिंदे काश्यप गोत्रीय सुमित शिंदे काश्यप गोत्रीय हिंदी वैन रिपर शिंदे काश्यप गोत्रीय अनीशा शिंदे काश्यप गोत्रीय जयाना शिंदे काश्यप गोत्रीय उमेश कुमार मैशूरिया काश्यप गोत्रीय प्रतिभा मैशूरिया काश्यप गोत्रीय जिग्नेश पटेल काश्यप गोत्रीय भाविनी पटेल काश्यप गोत्रीय मीरा पटेल काश्यप गोत्रीय पार्थ पटेल काश्यप गोत्रीय प्रवीण चंद्र पटेल काश्यप गोत्रीय हसमुखी पटेल वालागिरी गोत्रीय पद्मा भरत काश्यप गोत्रीय जॉन चैंडर काश्यप गोत्रीय रॉबिन चैंडर काश्यप गोत्रीय कैटलिन चैंडर काश्यप गोत्रीय रूबी चैंडर काश्यप गोत्रीय कैथरीन मर्फी काश्यप गोत्रीय विजय कुमार नैयर कौशल गोत्रीय संतोष शर्मा कौशल गोत्रीय वरद शर्मा कौशल गोत्रीय अनु शर्मा केशवाई गोत्रीय नीतीश जोशी केशव्या गोत्रीय रमा गौरी जोशी केशव्या गोत्रीय सुजीत जोशी केशव्या गोत्रीय धरणी जज कौशल गोत्रीय संजय कपूर कौशल गोत्रीय ऋतु कपूर कौशल गोत्रीय हेमंत कपूर कौशल गोत्रीय सुदेश कपूर भारद्वाज गोत्रीय किंशुक N जोशी भारद्वाज गोत्रीय भावना K जोशी भारद्वाज गोत्रीय जय K जोशी भारद्वाज गोत्री मनोरमा N जोशी भारद्वाज गोत्रीय प्रत्युष N जोशी वास्तव गोत्रीय सुकांता गोस्वामी वास्तव गोत्रीय संगीता नारायण स्वामी दधीची गोत्रीय रमेश रावल दधीची गोत्रीय आशा रावल दधीची गोत्रीय हेमाली रावल काश्यप गोत्रीय सुशील किलारे उपमायु गोत्रीय जया अवस्थी काश्यप गोत्रीय स्टीवन किंग काश्यप गोत्रीय फिलोरमा लार्किन काश्यप गोत्रीय वर्नाडिक रियान काश्यप गोत्रीय नितिन लालजी काश्यप गोत्रीय रुशिमा लालजी काश्यप गोत्रीय रजनीकांत पटेल कोविश गोत्रीय श्रीनाथ पेटरपुर काश्यप गोत्रीय मार्टिन गिनेट बेली गोत्रीय रोजमेरी पॉटर पॉटर गोत्रीय स्टीफन पॉटर काश्यप गोत्रीय संजय शाहे भारद्वाजा गोत्रीय जगन्नाथ एम्बर भारद्वाजा गोत्रीय बसंता गोपालन काश्यपा गोत्रीय कुष्मा राव भारद्वाजा गोत्रीय बक्षला गोपालन भारद्वाजा गोत्रीय प्रतिमा गोपालन क्रिकेट काश्यप गोत्रीय विवेक कोचर लकोटा काश्यप गोत्रीय सचिन अलुकर चंदा शिवे काश्यप गोत्रीय वैशाली अलुकर चंदा शिवे शांजल्य गोत्रीय रमेश शांजल्य कौशल गोत्रीय अनंत लता अथरेशा गोत्रीय पद्मिनी पूनांगिनी अथरेशा गोत्रीय शिवा वेंकट रविशंकर पूनांगिनी अथरेशा गोत्रीय अश्विनी पूनांगी अथरेशा गोत्रीय महाश्विनी शाय श्री विद्या पूनांगिनी श्रीवस्ता गोत्रीय ललिता राजेश्वरी बदिपार्टी एंगर्स गोत्रीय राजीव शिव कुमार शर्मा एंजर्स गोत्रीय प्रोमिली राजीव शर्मा एंगर्स गोत्रीय अकृता राजीव शर्मा काश्यप गोत्रीय पुती गोनकर एंगर्स गोत्रीय शिव कुमार सोमंत शर्मा एंगर्स गोत्रीय राकेश कांता शिव कुमार एंगर्स गोत्रीय अविनाश शिव कुमार शर्मा वशिष्ठ गोत्रीय अशोक चनाना वशिष्ठ गोत्रीय सुनीता चनाना वशिष्ठ गोत्रीय दिव्या चनाना जमदग्नि वत्सा गोत्रीय विद्याधर जोशी भारद्वाज गोत्रीय वसुंधरा जोशी काश्यप गोत्रीय वीरेंद्र ग्रोवर रोक्षा गोत्रीय निशान
रोशा गोत्रीय रुचिका निशान, रोशा गोत्रीय रोहित, रोशा गोत्रीय श्वेता रोहित, रोशा गोत्रीय मारिया, रोशा गोत्रीय विरजेश कुमार, रोशा गोत्रीय सुरेश कुमारी, काश्यप गोत्रीय जॉनसन थॉमस, काश्यप गोत्रीय रूबी जॉनसन, पनोला गोत्रीय हरि कृष्ण यदलापल्ली एंड डॉक्टर राधिका, काश्यप गोत्रीय प्रदीप गुप्ता, काश्यप गोत्रीय धवल गुप्ता, वंशल गोत्रीय कृष्णकांत तुलसन, काश्यप गोत्रीय सत्यजीत मजूमदार, काश्यप गोत्रीय मिनिको कार्लिनी, भारद्वाज गोत्रीय जितेंद्र नारायण पांडे, काश्यप गोत्रीय कोमल बजाज, काश्यप गोत्रीय सुनील कुमार, भारद्वाज गोत्रीय गौरव भारद्वाज, काश्यप गोत्रीय कुंदन बिष्ट, काश्यप गोत्रीय संतोष गुप्ता, काश्यप गोत्रीय विपिन कुमार, काश्यप गोत्रीय अक्षिता गुप्ता, वत्स गोत्रीय अभिषेक सिंह, काश्यप गोत्रीय सोनम यादव, काश्यप गोत्रीय सौम्या सिंह, काश्यप गोत्रीय प्रेमपदा भार्गव, काश्यप गोत्रीय वर्तिका श्रीवास्तवा, काश्यप गोत्रीय महेंद्र सिंह भंडारी। एतेषां यजमानानां प्रतिनिधिभूतोऽहं स्मृते पुराणोक्त फल प्राप्ति अर्थम चतुर्विध पुरुषार्थ सिद्धि द्वारा श्री महागणपति प्रत्यर्थम अप्राप्त लक्ष्मीः प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्म्याः चिरकाल संरक्षणार्थम सकल मनो कामना संसिद्ध्यर्थम मम यजमानस्य जन्मकुण्डल्यां लग्नकुण्डल्यां मासकुण्डल्यां वा ये केचित् क्रूर ग्रहाः तैः सूचितं संसूच इष्यमाणं च यत् सर्वा दृष्टं तद विनाशद्वारा सकल शुभ फल प्राप्ति अर्थम राजद्वारे न्यायालये सर्वत्र यशो विजय लाभादि प्राप्त्यर्थम तत्र विशेषतया श्री महालक्ष्मी कृपा प्रसाद सिद्ध्यर्थम अद्य श्री कनकधारा स्तोत्रस्य पाठ कर्मांग तया गणेश अंबिकयोः पूजन पूर्वक कलश आराधनं नवग्रह मंडल देवतानां पूजनं षोडशमात्रिका सप्तघृत मात्रिकानां पूजन पूर्वक महालक्ष्मी पूजन कर्म अहं करिष्यामि तत्रादौ कार्य निर्विघ्नता संसिद्ध्यर्थं गणेश अंबिकयोः पूजन कर्म अहं करिष्यामि। ओम जाग्रतो दूरमुदैति दैवन्तसुतस्य तथैवैति दूरङ्गमं ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। Dear members, as Sankalpa is done, now we would be performing the Ganesh Pujan. Before commencing puja of the main deity, Ganesh Pujan is performed as Lord Ganesha is Vignaharta and he removes all hindrances from our lives. Kalash Pujan. Kalash Pujan is done for the Kalasam, that is the vessel containing water with sandal, turmeric powder and flowers, invoking the presence of all the sacred rivers of India. Navgraha Pujan. Navgraha Pujan is conducted to pacify the negative effects of planetary alignment. As the name depicts, Nav means 9 and Graha means planets. According to Vedic astrology, there are 9 planets which influence our lives. Improper alignment of these planets for an individual is called as dosha or negative influence. These doshas can be averted by connecting to the cosmic intelligence to eliminate any hindrance in life.
Also to bestow tremendous peace and success in life, Navgraha Pujan is conducted. Thank you. हरि ओम गणानान्वा गणपतिं हवामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिं हवामहे निधीनान्त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्मा। ओम भूर्भुवस्वः गणपतये नमः। आवाहयामि स्थापयामि। ओम हेमाद्रितनयां देवीं वरदां शङ्करप्रियां लम्बोदरस्य जननीं गौरीम् आवाहयाम्यहम्। ओम भूर्भुवस्वः उमायै नमः। उमाम् आवाहयामि स्थापयामि। ओम ततवाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते जजमानो हविर्भिः अहेरमानो वरुणे हवोद्धुरुषगुं समान आयुः प्रमोक्षी। कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रितः मूले तस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा। ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः अङ्गैः सहिताः सर्वे कलशान् समाश्रिताः। अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः। सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि चलया नराः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः। ओम वरुणाय नमः। सांगाय सपरिवाराय सायुधाय सुमृत्तिकाय श्रीवरुणदेवताभ्यो नमः। श्रीशान्तिपूर्णकलशगणेशाय नमः। आवाहयामि स्थापयामि। पूजयामि च। नवग्रहमण्डलदेवता आसनार्थे पुष्पं वर्षमोऽस्मि समानानाम् उद्यतामिव सूर्यः इमन्तमभितिष्ठामि यो मा कश्चाभिदासते। ओम भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः। कलशाधिष्ठात्रदेवताभ्यो नमः। आसनार्थे पुष्पं समर्पयामि। पादयोः पाद्यं समर्पयामि। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीयं समर्पयामि। सर्वाङ्गे स्नानीयं जलं समर्पयामि। मिलितपञ्चामृतस्नानं पञ्चानद्यः सरस्वतीमभियन्ति ससरोदसः सरस्वती तु पञ्चधा स्वदेशे भवत्सरिता। पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते शुद्धाचमनीयं जलं समर्पयामि। वस्त्रोपवस्त्रं युवा सुवासाः परिवीत आगात् संश्रेयान् भवति जायमानः अन्धीरासनवयन्नेन्दि स्वाध्यो मनसा देवयन्तः। शीतवातोष्णसन्त्राणं लज्जाय रक्षणं वरं देहालङ्करणं वस्त्रामतशान्तिं प्रयच्छ मे। वस्त्रोपवस्त्रान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। यज्ञोपवीतम् ओम ब्रह्मादज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतः सुरुचोभ्येन आवः सौज्ञा उपमा अस्यष्टाः सदश्च योनिमसदश्च विवः। भूर्भुवस्वगणेशाम्बिकाभ्यां नमः। कलशाधिष्ठात्रदेवताभ्यो नमः। यज्ञोपवीतं परिधापयामि। यज्ञोपवीतान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। गन्धानुलेपनम् त्वां गन्धर्वा अगस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोघते सोमो राजा विद्वान् दक्षिणमारक्ष्यत। श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाख्यं सुमनोहरं देवनं सुरश्रेष्ठचन्दनं प्रतिगृह्यता। कुङ्कुमं कामना दिव्यं कामिन्यः कामसम्भवः। कुङ्कुमेनार्चितो देव पूज्यतां परमेश्वर। अक्षन्नामी मदन्ताय प्रिया अदुगतस्तोकस्वभानवो विद्रानश्चयामति जोजामिन्द्रते हरि काण्डात् प्ररोहन्ति परुक
परुकः परुकस्परि देवानो दूर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च ॐ ओखधीः प्रतिमोदध्वं पुष्पवतीः प्रसूवरीः अश्वा इव सरितवरीर्निरुधः पारविष्णवः आहिरिव भोगैः पक्षेऽपिवाहुञ्ज्याय हेतिं परिवाधमानः हस्तघ्नो विश्वाभ्युनानि कृतवान् पुमान् परिपातु विषवतः अवीरं च गुलालं च चोवधन्दनमेव च सौभाग्यद्रव्यसंयुक्तं ध्यानसुरसप्तमा सौभाग्यद्रव्यं समर्पयामि नानापरिमलद्रव्यं समर्पयामि सिंहोरिव पराध्वनेषु घनाशो वातपानीयः पतयन्ति जब्बाः भेतस्य धारा अरुको नर्वाजि काष्ठाभिन्दन्नोर्मिभिः पिन्वमानः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नैवेद्यं पुरतस्थाप्य धूपम् आघ्रापय धूरसि धूर्बधूर्बन्धं धूर्बतं योष्वान् धूर्बदितं धूर्भयं वयं धूर्वामः देवानामशिवर्णितमकुं शश्मितमं पपरितमं दुष्टतमं देवहूतमं धूपम् आघ्रापयामि प्रत्यक्षरी पुंसं दर्शयामि हस्तौ प्रक्षाल्य नैवेद्यं निवेदयामि नैवेद्योपरि पुष्पं निधाय दूर्वाङ्कुरां च निधाय निवेदयेत हरिः ॐ अन्नवतेन्नस्य नो देह्यनामि वस्य सुषमेणः प्रपदातारन्तारिक ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुर्पदे शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं वृक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् हेनुमुद्र्यां मृदीकृत्य ग्रासमुद्रां प्रदर्शं प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ध्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा उत्तराभूषणं समर्पयामि पूर्वाभूषणं समर्पयामि मध्ये मध्ये पानीयर्थं जलं समर्पयामि नैवेद्य ऋतुफलम् ॐ याः फलिनीर्च अपला अपुष्पादश पुष्पिणीः बृहस्पतिर्प्रसूस्तास्तानो मुञ्चन्वगुंहसः ऋतुपालोद्भवफलं समर्पयामि मुखवासार्थे सफलताम्बूलपत्रं भूङ्गिफलं च भूमिफलं महद्दिव्यं नागवलीतलरितं एकादशोणसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् मुखवासार्थे सफलताम्बूलपत्रं भूङ्गिफलं समर्पयामि यथाशक्तिद्रव्यदक्षिणां समर्पयामि ॐ हिरण्यगर्भः समवर्तदाग्रे भूतस्य जातः परिरेक आसीत् सदाधारपृथिवीन्द्यामुते मां तस्मै देवाय हविषाभिधेर्मा यथाशक्तिद्रव्यदक्षिणां समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् करवं स्थूलतनुं गजेन्द्रवदनं लम्बोदरं सुन्दरं प्रस्यन्दनमदगन्धलुब्धमधुपव्यालोलकण्ठस्थलं दन्ताघातविधारितारिरुधिरैः सिन्दूरशोभाकरं वन्दे शैलसुतासुतं गणपतिं सिद्धिप्रदं कामदम् ॐ मुखे ते ताम्बूलं नयनयुगले कज्जलकला ललाटे काश्मीरं विलसति गले मौक्तिकलता स्फुरत् काञ्ची साटी पृथुकटितटे हाटकमयी भजामि त्वां गौरीं नगपति किशोरीमविरलां
महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै प्रणतास्मताम् नमो नमस्ते स्फटिकाप्रभाय स्वश्वेतहाराय सुमङ्गलाय सुपाशहस्ताय दशासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। श्री गणेशाम्बिकाभ्यां नमः। श्री कलशाधिष्ठात्रदेवताभ्यो नमः। प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि। अनेनाध्यकृतेन पूजनाख्येन कर्मणा तस्य श्री कलशाधिष्ठात्रदेवता सहित गणेशाम्बिके प्रियतां नमः। नवग्रहमण्डलदेवताः ध्यानं पूजनं च। ओम ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ते नारायणः सरसिजासनसन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटे हारे हिरण्यमय वपुर्धृतशङ्खचक्रः। ओम भूर्भुवः सूर्याय नमः। सूर्यम् आवाहयामि स्थापयामि। ओम सोमाय नमः। सोमम् आवाहयामि स्थापयामि। ओम भौमाय नमः। भौमम् आवाहयामि स्थापयामि। ओम बुधाय नमः। बुधम् आवाहयामि स्थापयामि। ओम बृहस्पतये नमः। बृहस्पतिम् आवाहयामि स्थापयामि। ओम शुक्राय नमः। शुक्रम् आवाहयामि स्थापयामि। ओम राहवे नमः। राहुम् आवाहयामि स्थापयामि। ओम शनैश्चराय नमः। शनैश्चरम् आवाहयामि स्थापयामि। ओम राहवे नमः। राहुम् आवाहयामि स्थापयामि। ओम केतवे नमः। केतुम् आवाहयामि स्थापयामि। ओम पंचलोकपाल दश दिक्पाल देवता सहित अधिदेवता प्रत्यदेवताभ्यो नमो नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। आसनार्थे पुष्पम्। ओम गुरुघ एवेदग्निं सर्वं जगोदरं च भाव्यं वा उतामृतपशेषानो जगन्नेनातिरोहति। पादयोपाद्यं समर्पयामि। हस्तयोर्घ्यं समर्पयामि। मुखेयाजन्यं समर्पयामि। सर्वाङ्गीस्नानं समर्पयामि। श्री सूर्यादमक्रमण्डलदेवताभ्यो नमः। विदितपञ्चामृतस्नानं गौरी पद्माश्ची मेधा सावित्री विजया जया देवसेना सुधा स्वाहा मातरो लोकमातरा प्रति पुष्टि पुधा पुष्टिरात्मनः कुलदेवता गणेशेनाधिकारिणीभ्यो पूज्या षोडशा श्री लक्ष्मी धर्ममेधा स्वाहा लक्ष्म्या सरस्वती माङ्गल्येषु प्रपूज्यन्ते तत्पिता विदमातरा षोडशमातृका सप्तकृतमातृकाभ्यो नमो नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि च। अस्य प्राणावतिष्ठं स्वस्य प्राणाक्षरं च अस्य देवत्वमर्चायै मामहे कश्चन। पादयोपाद्यं समर्पयामि। हस्तयोर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीयं समर्पयामि। सर्वाङ्गस्नानीयं जलं समर्पयामि। सूर्यादमक्रमण्डलदेवता सहित षोडशमातृका सप्तकृतमातृकाभ्यो नमः। स्नानार्थे जलं समर्पयामि। विदितपञ्चामृतस्नानं पञ्चनद्यः सरस्वतीमपयन्ति सस्रोतसः सरस्वती तु पञ्चतः शोधेशे भवत्सरितः। विदितपञ्चामृतस्नानं समर्पयामि। आवाहिदेवताभ्यो नमः। पञ्चामृतस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानां शुद्धाचमनीयं जलं समर्पयामि। वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि। वस्त्रान्तेयाचमनीयं जलं समर्पयामि। असंख्यातृदेवताभ्यो नमः। ध्यायामि समर्पयामि। सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि। यज्ञोपवीतम् ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापते यत्सहजं परस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुद्धं यज्ञोपवीतं फलमस्तेदा। श्री सूर्यादमक्रमण्डलदेवताभ्यो नमो नमः। यज्ञोपवीतं समर्पयामि। यज्ञोपवीतान्तेयाचमनीयं जलं समर्पयामि। गन्धानुलेपनं गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करेषणे ईश्वरीं सर्वभूतानां तामेव श्रियम्। श्री सूर्यादमक्रमण्डलदेवता सहित षोडशमातृकेभ्यो नमः। सप्तशतमातृकेभ्यो नमो नमः। गन्धानुलेपनं समर्पयामि। अक्षताश्च सुरश्रेष्ठा कुङ्कुमार्काशोभिता मया निवेदिता प्रत्याघ्राण परमेश्वर। अक्षतान् समर्पयामि। अक्षतान् समर्पयामि। पुष्पं पुष्पमालां
ओकदे प्रतिमोदध्वं पुष्पवतीः पशूरीः अस्वाक्षुतुरेर्वीरधापारैष्णवः पुष्पं पुष्मालां समर्पयामि नानापरिमलद्रव्यम् अहिरिवभोगैः प्रजयदिवाहं याया हेतिं परिवाधमानस्तग्नो विश्वावैमानि विद्वान् पुमान् पुमान् परिवाद विश्रुतः नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि सुगन्धिरव्यं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव वन्दनां मृत्योर्मुक्षीयमां यथा सुगन्धिद्रव्यं समर्पयामि धूपम् आघ्रापयामि प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि नैवेद्यं पुरतः संस्थाप्य नैवेद्योपरि पुष्पं विधाय ओम शर्कराखण्डखाद्यानि दक्षिणकृतानि च आहारं क्षोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् श्री सूर्यात्मकं देवताभ्यो नमो नमः नैवेद्यं निवेदयामि श्री षोडशमातृकेभ्यो नमः सप्तकृतमातृकेभ्यो नमः संख्यातृदेवताभ्यो नमः नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यं द्यास्मनीयं जलं समर्पयामि प्राणाय स्वाहा उपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा उत्तराभूषणं पूर्वाभूषणमस्तमुपक्षादार्धं जलं समर्पयामि ऋतुकालोद्भवफलं समर्पयामि धनफलं मया देवस्थापनपुरस्तवात् येन मे सदावक्तिर्भविष्यन्मनिजन्मने ऋतुकालोद्भवफलं समर्पयामि मुखवासार्थसफलतां पूर्वक्रं पूङ्गिफलं समर्पयामि पूङ्गिफलं माद्यव्यं नागवल्लीदलयुतं एराजचूर्णसहितं ताम्बूलं तत्गृह्यताम् मुखवासार्थसफलतां पूर्वक्रं पूङ्गिफलं समर्पयामि निशाशक्तिद्रव्यदक्षिणां समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् सूर्यः सौर्यमथेन्दुरुच्च पदवीं सन्मङ्गलं मङ्गलः सदबोधिं स बुधो गुरुश्च गुरुतां शुक्रसुखं शंसने राहुर्बाहुबलं करोतु सततं केतुः कुलस्योन्नतिं नित्यं प्रीतिकरा भवन्तु महते सर्वेऽनुकूलाग्रहाः ओम मयगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि भृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकवर्धिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकवर्धिनि शैलसुते यासा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया या लक्ष्मीर्दिव्यरूपैः मणिगणखचितस्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता वसतु मम गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि श्री सूर्यादिनवग्रहमण्डलदेवताभ्यो नमः श्री षोडशमातृकेभ्यो नमः श्री सप्तघ्नतमातृकेभ्यो नमः श्री संख्यातरुद्रदेवताभ्यो नमः प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि अनेनाद्य कृतेन पूजनाख्येन करुणामा आवाह्यदेवी देवताः प्रीयन्तान् नमः Dear members, now the team of priests would be performing special worship of Goddess Lakshmi. Lakshmi, the goddess of wealth, is the power and consort of the powerful Vishnu, the preserver. She is the power in its complete multiplicity. Shri or Lakshmi is depicted in the Vedas as the goddess of wealth and fortune, power and beauty. According to the Puranas, she was the incarnated daughter of the sage Bhrigu and his wife Khyati. She was later born out of Kshir Sagar, that is, the ocean of milk, while being churned more popularly known as Samudra Manthan. Hence her appellation Kshir Samudra Rajtanaya. Our team of priests would be worshipping her with stotrams in order to gain her blessings. Thank you. हरिओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं पादात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये
श्री हनुमते नमः महावीराय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि शिवासहायं शिवदं वरेण्यं वरप्रदं भूतविभूषिताङ्गं भवार्तिनाशप्रशभं त्रिनेत्रं पञ्चाननं शङ्करमानतोऽस्मि श्रीपञ्चाननाय नमः श्रीमहादेवाय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः श्रीदुर्गादेव्यै नमः ध्यायानं समर्पयामि शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यागम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् क्षीरोदन्वत्प्रदेशे शुचिमणिविरसत्सैकते मौक्तिकानां मालाकृप्तासनस्थस्फटिकमणिनिभैः मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरिविरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुनीयादरिणनिगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूस्वादौ यस्य नाभिर्वियदसुरनिलश्चन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णावाशा शिरोद्यौर्मुखमपि दहनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तस्थं यस्य विश्वं सुरनरखगो भोगिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यदेदं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय भूषणाय नमः श्रीबालकृष्णाय नमः ध्यानं समर्पयामि ॐ या श्री स्वयं सुकृतिनां भवनेष्वलक्ष्मीः पापात्मनां कृतधियां हृदयेषु बुद्धिः श्रद्धाहतां कुलजनप्रभवस्य लज्जा तां त्वां ददास्मवर्गालय देवि विश्वम् ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरदस्रजां चन्द्राभिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः ॐ लक्ष्मी नमः आवाह्यामि स्थापयामि पादयोपाद्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि सर्वाङ्गीष्णानीयं जलं समर्पयामि पयस्नानं हरि ॐ मा पयः पृथिव्यां पय ओघदीगोरयो धियान्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यं श्री महालक्ष्मी नमः पयस्नानं समर्पयामि पयस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि विदोः प्रासवेशमिनोद्बाहुभ्यां भूषणो हस्ताभ्यां परिस्नानम् ॐ दाहिक्रावणो अकारिकं दिशो रसस्य भाजिनः सुरभिनो मुखकर्पण आयुर्मुखिदारिकत् दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्त आश्विनः श्वेतः श्वेताक्षो ऋणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाक्षमा अवलिप्ता रौद्र नभो रूपः आर्जन्याः कृतस्नानं खेदं खेदपावानः पिबद्धसां वसापावानः देवतान्तरिक्षस्य वीरस्य स्वाहा दिशः प्रदिश आदिशो विदिश उद्दिश दिभ्यः स्वाहा शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते मधुस्नानं मधुभ्वाकारितायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्णः सन्तोकतीः मधुरक्तमुतोकसो मधुमत्पार्थिवगुं रजः मधुयोरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिं मधुमानस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शर्करास्नानं
अपाग्मुरसं वयसगुं सूर्ये सन्तगुं तम्मा अपाग्मुरसस्य जोरसस्तं वो गृह्णामित्तममुपयामगृहीतोऽसीन्द्राय वाजुष्टं गृह्णाम्येकते योनिरिन्द्राय वाजुष्टतमम् सर्गरास्नानं समर्पयामि सर्गरास्नानां शुद्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानं ओम गंधर्वस्त्वाभ्यसवा वाशुः पारिदाथातो विश्वस्यारिष्ट्ये यजमानस्य पारिधीरस्य गणेरीड ईडितः गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानं दे शुद्धोदकस्नानं शुद्धोदक स्नान करवा दो ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णजलस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तामहावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषताम् हांसोऽस्मितां हिरण्यप्रागारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसाज्वलन्तीं श्रियं लोके देवजक्ष्यमुदाराम् तां लक्ष्मीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तववृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसा दन्तुमायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमां देवसगः कीर्तिश्चमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धिं दधातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् नृणुत मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वबोधानां दाविनोपह्वये श्रियम् मनसः कामाकूतिं वाचः सत्यमधीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रेश्रयताञ्जनः कर्दमेन प्रदाभूता मयि सम्भवकर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धान्यक्रीडवशमे गृहे निजदेवीं मातरग्श्रियं वासय मे कुले आर्द्रां यष्करणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तामहावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधं गावोदाश्वोष्मान् विन्देयं पुरुषाणहम् ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमामेधाक्षोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपत्रलाभं शतदं वत्सरं दीर्घमायुः प्रत्यक्षदेवं संदर्शयामि हस्तो प्रक्षाल्य नैवेद्यं शर्कराखण्डखाद्यानि क्षीरगतानि च आहारभक्षोद्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् ओम आभ्य आसेदन्तरिक्षं शेषणोऽव्योः समवर्तदाभ्यां भूमृतिशः श्रोत्रास्तथा लोकान् अगवयन् महालक्ष्मी नमः शुष्कफलानि समर्पयामि नानाविधनैवेद्यानि निवेदयामि श्रीमहालक्ष्मी नमः नैवेद्यान्ते आचमनीयं जलम् ओम प्राणाय स्वाहा ओम पानाय स्वाहा ओम ध्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम उत्तराभूषणं पूर्वाभूषणं हस्तमुख प्रक्षालनार्थं जलं समर्पयामि श्रीमहालक्ष्म्यै नमः करोद्वर्तनार्थे गन्धानुलेपनम् ओम अग्निशुनादे अग्निशुः भरुकावरु गन्धस्ते सोममवतु मदाय रसो अच्युतः फलानि समर्पयामि मुखवासार्थं सफलताम्बूलपत्रं भुङ्गिफलं समर्पयामि यथाशक्तिद्रव्यदक्षिणां समर्पयामि श्रीमहालक्ष्म्यै नमः प्रार्थनापूर्वकं नमस्कारान्
अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गे कृताखिलविभूतिरवाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवतायाः मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारेः प्रेमप्रभाप्रणीतानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीगमहोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवायाः विश्वामरेन्द्रपदवे भ्रमदानदक्ष मानन्दहेतुरधिकं मुरवे द्विषोऽपि ईशन्निषेधतु मयि क्षणमीक्षणार्ध मिलिन्दिवरोदरसहोदरमिन्दिरायाः आमीराक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकण्डमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितविनीयपक्षनेत्रम् भूत्यै भवेन्ममुजङ्गशयाङ्गनायाः बाह्वन्तरे मधुजितः श्रीधरोस्तुभेया हारावलीव हरिनीलमयीर्विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयायाः कालाम्बुदालिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गदेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्ते भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनायाः प्राप्तं वरं प्रथमतः किल यत्प्रभावान् माङ्गल्यभाजि मधुमाधिनिमन्मथेन मय्यापतेत्तदिनमन्तरमीक्षणार्थं मन्दालसञ्चमकरालयकन्यकायाः दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारामस्मिन्न किञ्चन विहङ्गरिषो विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनयनाम्बुवाहः इष्टाविशिष्टमतयो प्रियया दयार्थ दृष्ट्या कृविष्टपवनं सुलभं लभन्ते दृष्टे प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्टममपुष्करवेष्टरायाः गीर्देवतेति गरुडध्वजसुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति श्रेष्ठे स्थितप्रणयके संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै सत्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नारीकविभाननायै नमोऽस्तु दुर्गोदरिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै संवत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि
सम्पदः सन्तनोति वचनाङ्गमानसैस्त्वां मुरारिलयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतां शुकगन्धमाल्य शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम् दिग्धास्यभिकनककुम्भमुखावसृष्ट सर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेष लोकाधिनाथ गृहिणीममृताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानां प्रथमं पात्रमगत्रिमं दयायाः सुवन्दिये स्तुतिरमुदिरन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताश्रयाः नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते श्रीमहालक्ष्मी नमः प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि अनेनाद्यकृतेन पूजनाख्येन कर्मणा तत्सत् श्रीमहालक्ष्म्यै प्रीयतां नमः श्रीमहालक्ष्म्यार्पणमस्तु। Dear members, it is the time to recite Kanakdhara Stotram, which is a Vedic hymn addressed to Goddess Lakshmi. She is the representative of abundance in all its forms, accessible to all and readily responding the effects of yajna when sincerely performed. Kanakdhara means torrential rain of gold from the sky. The name itself justifies the legend that there was a rain of the golden gooseberries when Sri Shankaracharya recited the shlokas after seeing the plight of a Brahmin lady living in abject poverty. We are capturing only one-time recitation of Kanakdhara Stotram. Thank you. Sri Kanakdhara Stotram Angam Hare Puragabhushanamashrayanti Bhringanganeva Mukulaparanam Damalam Angīkrita Kila Vibhutirabhangalila Mangalyadastu mama mangala devataya Mugdha muhurpidati padane murare Prematrapa pranihitani gatagatani Mala drishormadukariva mahotpaleya Same shriyam dishatu sagara sambhavaya Vishwamarendra pada vibbramadana daksha Mananda heturadhikam muravidvishobi ईशन्निषीदतु मयि क्षणमीक्षणार्थं मिन्दीवरोदर सहोदरमिन्दिरायाः आमीदिदाक्षमधिगम्य मुदा मुकुन्द आनन्दकन्दमनिमेषमहङ्गतन्द्रम् आकेकरस्थितगणीनिरपक्षनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायाः बाहुमन्तरे मधुरितश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयायाः कालाम्बुदालिललितो रसिकैकभारे हाराधरे स्फुरति या तटिनङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनायाः प्राप्तं पदं प्रथमतः किल यत्प्रभावान् माङ्गल्यभानि मधुमाथिनि मन्मथेन मय्यापतेत्तदिह मन्दरमीक्षणार्थं मण्डालसञ्जमकरालय कन्यकायाः दद्याद्धयानुभवनोद्रविणाम्बुधाराम् अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरम् नारायण प्रणयनी नयनाम्बुवाहः इष्टाविशिष्टमदयोऽपि यया दयार्थ दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्करायाः कीर्तेवतेति गरुडध्वजसुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति
सृष्टिस्थितिप्रलयकेषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिर्वाणनायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै संवत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानमि भवानि सरोरुहाक्षि तद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिविषयकस्य सकलार्थसम्पदः सन्तनोति वचनाङ्गमानसै त्वां मुदा हृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतांशुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम् दिग्भस्तिभिर्कनककुम्भमुखावसृष्ट सर्वाहिनी विमलचारुलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेष लोकाधिनाथ गृहिणीमृताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गैरवाङ्गैः अवलोकय माम किञ्चनानां कथमं पात्रमकृत्रिमं दयायाः सुवर्णये स्तुतिभिर्मुभिरनुरां त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनो भवन्ति ते भुविबुधभाविनः श्रीमत्शङ्कराचार्य विरचितं करकधारा स्तोत्रं सम्पूर्णम्. Owing to auspiciousness of Ganga Dashera and Kanadhara Yajna, we would be energizing all the gemstones and yantras ordered by you along with Mahalakshmi yantrams to be sent at your place along with the puja prasadam. Thank you. हरि ओम आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे जो वः शिवतमो रसस्तस्य भाजयते खानः उषतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्यक्षाय चिन्वथ आपो जनयथा चनः. हरिः ओम्. अस्य श्रीप्राणप्रतिष्ठामन्त्रस्य ब्रह्मविष्णुमहेश्वरा ऋषयः ऋग्यजः सामानि छन्दांसि क्रियामय वपुः प्राणशक्तिदेवता ऐं बीजं ह्रीं शक्तिः क्लीं कीलकं प्राणप्रतिष्ठापने विनियोगः. ॐ ब्रह्मविष्णुमहेश्वरा ऋषिभ्यो नमः शिरसि. ॐ नित्यजुस्सामछन्देभ्यो नमः मुखे. ॐ प्राणशक्त्यै नमः हृदये. ॐ ऐं बीजाय नमः लिङ्गे. ॐ ह्रीं शक्तये नमः पादयोः. ॐ क्लीं कीलकाय नमः सर्वाङ्गेषु. करन्यासः. ॐ अङ्कं खं गं खं यं. ॐ आं पृथिव्युक्तेजो वायुवाकाशात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः. ॐ ऐं शं छं जं झं यं. ईं शब्दस्पर्शरूपरसगन्धात्मने तर्जनीभ्यां नमः. ॐ ठं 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 ठं. ॐ त्वक्चक्षुस्त्रोत्रजिह्वाघ्राणात्मने मध्यमाभ्यां नमः. ॐ दं धं दं धन्नं. ऐं वाक्पाणिपादपायुपस्थात्मने अनामिकाभ्यां नमः. ॐ पं फं बं भं बं. ॐ वाचनादानगतिविसर्गानन्दात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः. ॐ अं रं लं. ॐ अं यं रं लं वं शं शं हं छं यः मनोबुद्ध्याङ्गारचित्तानि विज्ञात्नात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः. ॐ अङ्कं खं गं खं गां पृथिव्युक्तेजो वायुवाकाशात्मने हृदयाय नमः. ॐ ईं चं छं जं झं यं. ईं शब्दस्पर्शरूपरसगन्धात्मने शिरसे स्वाहा. ॐ ठं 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 लं. ॐ त्वक्चक्षुस्त्रोत्रजिह्वाघ्राणात्मने शिखायै विशत. ॐ यं तं थं दं धं नं. ऐं वाक्पाणिपादपायुपस्थात्मने कवचाय हुम्. ॐ पं फं बं भं बं. ॐ वाचनादानगतिविसर्गानन्दात्मने नेत्रत्रयाय भौषट. ॐ अं यं रं लं गुं शं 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 हं छं अह मनोबुद्ध्याङ्गारचित्तविज्ञानात्मने अस्त्राय वट. ॐ ऐं इति नाभिमारभ्य पादान्ते स्पृशेत. ॐ ह्रीं हृदयामारभ्य नाभ्यान्तं स्पृशेत. ॐ क्लीं इति मस्तकमारभ्य हृदयान्त च स्पृशेत.
ध्यानम् रक्ताम्भोधिस्थपोतोल्लसतरुणसरोजाभिरुद्धाकराब्जैः पाशं गोदण्डभिक्षुद्भवमदगुणं मप्य अत्यङ्कुशं पञ्चबाणान् बिभ्राणां श्रिक्पालं तृणयनलसितापीनवक्षोरुहाढ्याः देवी बालार्कवर्णा भवतु सुःकरी प्राणशक्तिपराणः प्राणशक्तिपराणः ॐ आं ह्रीं क्रों यं गं लं वं शं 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 हंसः सोऽहं प्राणाय प्राणाः ॐ आं ह्रीं क्रों यं गं लं वं शं शं सं हसः जीव इह जीवस्थितः ॐ आं ह्रीं क्रों यं गं लं वं शं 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 हंसः सर्वेन्द्रियाणि यः सर्वेन्द्रियाणि वाङ्मनस्तक्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणवाक् प्राणापादपायुपस्थानि यैवागत्या सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा ॐ मम देहस्य पञ्चदश संस्काराः सम्पद्यन्ताम् असध्यानम् ॐ या सा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया या लक्ष्मीर्दिव्यरूपैः मणिगणखचितृष्णापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता वसतु मम गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मधरायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व सरस् ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः ध्यानं समर्पयामि सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि धूपम् आघ्रापयामि प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि एकतन्त्रेण यथा लब्धोपचारनैवेद्यं निवेदयामि नैवेद्यान्ते आचमनीयं जलं समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्परामम्बिकां ॐ Dear members, our team of priests would be now performing the Havan. Havan or the holy fire is performed to instill the strength of dedication for the common good of all. Havan is a ritual of sacrifice made to the fire god Agni. Therefore, these offerings must be given wholeheartedly so that they are accepted and make Goddess Mahalakshmi happy to grant us happiness, wealth and prosperity. Thank you. ॐ पवित्रो अगर्वावस्थाङ्गोगाय स्मृतिकाक्षत्वाय सुन्दरः सुधियेयम् पुण्डरीकाक्षपनादो पुण्डरीकाक्षः आचम्यं केशवाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ माधवाय नमः हस्तौ प्रक्षाल्य श्रीकेशाय नमः तस्य ग्रन्थस्य कपिलोकशिकर्णकालम्बोदरश्रीकृतो विघ्नासो विनायकः धूम्रकेतुगुणादिक्षो बालचन्द्रो गजाननां द्वादशेतानि नामानि शृणुयादपि सङ्कल्पः ॐ विष्णुस्तभावारो नक्षत्रं विष्णुदेव च योगश्च करणं विष्णु सर्वं विष्णुमयं जगता अद्य मम पूर्वोच्चारितसकलशुभगुणगणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यमुहूर्ते कृतस्य श्री कनकधारा स्तोत्र पाठाङ्गत्वेन तथा च महालक्ष्मी नवग्रह आदि देवानां पूजन कर्माङ्गत्वेन तद्दशांश अहम आवाहित पूजित देवानां होम कर्म अहम करिष्ये तत्रादौ पंचभूत संस्कार पूर्वक अग्निस्थापना कर्म अहम करिष्ये निजागतो दूरमुदैरेगन्तु सुखस्थैवैर्दूरङ्गमं ज्योतिकां ज्योतिरेगन्तं नेवनाशिवसङ्गमस्तु त्रिकण्ठर्भै परिसमुह्य ओमयोदकाभ्याम् उपलिप्य
सूर्यन्द्रिलोक्य उल्लिख्य उल्लिख्य अनामिकां उद्धृत्य जलेन पुनः अभ्युच्य अग्निमुपसमाधाय आस्मिन् हव्या जुहोतना सुसामिद्धाय शोचिखे कृतं तीव्रां जुहोतना अग्नये जातवेदसे तन्त्वा ॐ अग्निन्दूतं पुरोदधे हव्यवाहमुपब्रुवे देवान् आसादयादिह रक्तमाल्यां वरधरं रक्तपद्मासनस्थितं वरदाभयदं देवं तं वक्ष्णिं प्रणमाम्यहम् ॐ भूर्भुवस्वः अग्नये वैश्वानराय नमः यः गच्छहि तिष्ठ नारायणाय नमः नमस्सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विधीवदः सुरुजो वेन आवः सुक्रिया उपमानस्य विष्टाः ततश्च योनिमसतश्च विवाह ओम पूर्वस्व ब्रह्मणे नमः ब्रह्माणमावायामि स्थापयामि सर्वोपचारार्थगन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि कृताकृत अवेक्षण रूपेण ब्रह्मणे नमः ब्रह्माणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि च आघारादिहोमः ओम प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये नमः ओम इंद्राय स्वाहा इदं इंद्राय नमः ओम अग्नये स्वाहा इदं अग्नये नमः ओम सोमाय स्वाहा इदं सोमाय नमः ओम भू स्वाहा ओम भुवः स्वाहा ओम स्वस्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा इदम् अग्निवरुणाभ्यां नमः। आप सभी लोग आप वही डालेंगे, आप इसमें पाप नहीं करना, डायरेक्ट बंद। मृगी मुद्रा बनाएंगे, इस तरह की मुद्रा होगी जिससे हवन किया जाएगा। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे पशुमहामजानि गर्भधमातमजासि गर्भधम् ओम गङ्गणपतये स्वाहा ओम अम्बे अम्बिकें बालिके नमानेति कश्चन ससृगः त्रिगां गाम्भीरवासिनीं स्वाहा ओम तत्वाजामि गणावन्दानसदासास्ते यजमानो हविते हेटमानो कर्णे बोधिर्समुन्नमानो स्वाहा गौरी पद्माश्री मेधा सावित्री विजया जया देवसेना स्वाहा मात्रो लोकमात्रा दिति पुष्टिता तुष्टिरात्मना कुलदेवता गणेशेनादिका हेता वृद्धिर्भुजा षोडशः समाप्तिभ्यो नमः स्वाहा ओम श्री लक्ष्मी धरित्रीमेधा स्वाहा प्रज्ञा सरस्वती मांगल्ये शुभ्रभुजन्ते सप्तेता गतमात्रा सप्तमातृकेभ्यो नमः स्वाहा ओम कृष्णेन राजसा वर्तमानो निवेशयन् नव्यं मर्यं च हिरण्ययेन सहितातेन देवो याति उपराजपश्यन् स्वाहा ओम इमं देवा असपत्नकं सुवल्लं महते क्षत्राय महते ज्येष्ठाय महते जानराज्यावेन्द्रियाय इमहं पुत्रमस्य विजये भवोमि राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणानां राजा स्वाहा ओम शुभोत्थादिवः गणपतये पृथिव्या अयं मा अपाकुरेता कुंसिजन्वते स्वाहा ओम
स्वाग्ने प्रतिजाग्रेतमिष्टापूर्ते सकुं कृजे धामयञ्च अस्मिन् सदस्ते अद्युतरस्मिन् विश्वे देवा यजमानस्य सीदत स्वाहा ॐ बृहस्पते अधियभियो अर्हाद्विमतिभातिक्रतुमज्जने भोजते दयशवदरितप्रजातस्माद्रविणं देहि चित्रम् स्वाहा परिश्रुतो रसं ब्रह्मणा व्यविवचतं वयः सोमं प्रजापतिः ऋतेन सत्यमिन्द्रियं पिपानकं शुक्रमन्दस इन्द्रसेन्द्रियमिदम् अयोमृतं मधु स्वाहा देवीरविष्टय आपो भवन्तु वीरये संयोरविश्रवन्तु नः स्वाहा उपदूते सदा वृतः सगागया विदिष्टया वृतः स्वाहा केतुन्द्रिण्वन्नकेतवे वेषो मया अपेक्षते समुखतिरजायताः स्वाहा आदित्यादिनवग्रहं मण्डलदेवता ॐ पंचलोकपालदेवताभ्यो नमः स्वाहा ॐ दशदिक्पालदेवताभ्यो नमः स्वाहा ॐ अधिदेवताभ्यो नमः स्वाहा ॐ प्रत्यदेवताभ्यो नमः स्वाहा ॐ लोकपालदेवताभ्यो नमः स्वाहा दशदिक्पालदेवताभ्यो नमः स्वाहा वास्तुमण्डलदेवताभ्यो नमः स्वाहा क्षेत्रपालदेवताभ्यो नमः स्वाहा ॐ भगवते साम्ब सदाशिवाय नमः स्वाहा श्रीमन्नारायणाय नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ अङ्गं हरे पुलकभूषणमाश्रयं देवलिङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृता गिरविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मङ्गलदेवताय स्वाहा ॐ मुग्धा मुहुरविदधते वदने मुरारे प्रेमत्रपावरणहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पले आसामे श्रियं दिशतु सागरसम्भवाय स्वाहा विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षामानन्दहेतुधिकं मुरुविद्युषोभे ईशन्निशैरतु मयि क्षणमीक्षणार्धमिन्दीवरोदरसहोदरमिन्द्राय आमीलिताक्षमधिकं विमुदां कुन्दमानन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रं माकेकरस्तुतिकनेनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवैनमं भुजङ्गशयाङ्गनाय स्वाहा बाह्वन्तरे मधुचितस्तृतकौस्तुभेयाः रावलीभरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतो विकटाक्षमाला कल्याणमापतमेकमलालयाय स्वाहा कालाम्बुदाले ललितोरसिकैटभार्यर्धाराधरि स्फुरति यादडिदङ्घनेव मातुः समस्तजगतां हरीयमूर्तिर्भद्राणि मे दशतु भार्गवनन्दनाय स्वाहा प्राप्तं पदं प्रथमतः किल यत्प्रभावान् माङ्गल्यभाजिमधुमासनमन्मथेन मय्यापदप्रियमन्तरमीक्षणार्थं मन्दालशून्यमकरालयकन्निकाय स्वाहा दत्याप्तयानुपवनो रविणां धारामस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्मघरमपनीय चिराय दूरं नारायणप्रणयिनीनैनामुवाः स्वाहा इष्टा विशिष्टमतयो विययादयात्र दृष्ट्या दृष्टिपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रदिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिस्त्वं पुष्करविष्टिराय स्वाहा कीर्ते वदेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शिष्येखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेति संस्थायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरण्ये स्वाहा सत्यै नमोऽस्तु विकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवाय शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रणिकेतनाय पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभाय स्वाहा नमोऽस्तु नाजीकनिभाननाय नमोऽस्तु दुग्धोदध्यन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृत्सोदराय नमोऽस्तु नारायणवल्लभाय स्वाहा सम्पत्कराणि सकलेन्द्रियन्दनानि साम्राज्यदानि विभुवानि सरोरुभाक्षे तद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरुणि सङ्कलयन्तु मान्ये स्वाहा यत्कटाक्षसमुपासनाविधिसेवकस्य सकलार्थसम्पदः नन्दनोच्चवचनाङ्गमानसै स्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे स्वाहा सरसिल्निलये सरोजहस्ते धवलतमान् सुगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञत्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यं स्वाहा विभ्यस्तिभेकनककुम्भमुखावसृष्टः सर्वाहिनी विमलचारुजलप्रपाङ्गीं
मातुः समस्तजगतां जननीमशेषलोकाधिनाथगृहिणीं मृताब्धिप्रीं स्वाहा कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैर्वाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानां प्रथमं पात्रं कृत्रिमं दयायाः स्वाहा ये स्तुभिर्मुविरङ्घं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भूयुधभाविताशयाः स्वाहा सर्वाभ्यो देवीभ्यो नमः स्वाहा सर्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा. Dear members, the Havan is over and now we will be performing Purnahuti. Thank you. Hari Om Purnarabhi Parapata Purna Punarapata Vasaneva Vigrina Maha Ekamurchakum Shatakarato Murthanandivo Aratim Prithriya Vaishvanarabheda Ajata Maganim Savinkum Samrajamadidin Janana Asanna Patranjanayanta Deva Om Purnamada Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnamevavasishyate Om Purnamate Swaha. वो ले लीजिए बड़ा वाला पवित्रमसि सदधारं वशो पवित्रमसि सहस्रधारं देवस्य त्वा सविता पुनादुपसो पवित्रेण शतधारेण सुभवाकामदुक्षा आसान्ने बृहस्पति दक्षिणादित्यः पुरहेतु सोमः देवसेनानामभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो जन्तु क्रम्बा भो इंद्रादि 10 दिक्पालाः सांगाः सपरिवाराः सायुधाः सशक्तिकाः इदं बलिं गृहीणीष्व मम यजमानस्य सकुटुम्बस्य सपरिवारस्य आयुःकर्तारः क्षेमकर्तारः वृद्धिकर्तारः तुष्टिकर्तारः वरदा भवत अनेन बलिदानेन इंद्रादि 10 दिक्पाल देवताः दीयन्तां न मम. पुष्पाणि समर्पयामि. Dear members, now our team of priests is performing Aarti of Goddess Mahalakshmi. It is a kind of stuti of Goddess Mahalakshmi. Thank you. ओम ह्रीं प्रज्वाल्य नमः इति सम्पूज्य ज्वालामालिन्ये नमः रत्नेश्वर्यै नमः सर्वोपचारार्थगन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि. ओम चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्रात् वायुश्चराणश्च मुखाग्निरजायत. ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता तुमको नित्य दिन सेवक मैया को नित्य दिन सेवक हर विष्णु धाता. ओम जय लक्ष्मी माता उमा रमा ब्रह्माणी तुम्हारी जगमाता मैया तुम्हारी जगमाता. सूर्य चंद्रमा जावत सूर्य चंद्रमा जावत नारद ऋषि गाता. ओम जय लक्ष्मी माता दुर्गा रूप निरंजनी सुख संपत्ति दाता मैया सुख संपत्ति दाता. जो कोई तुमको ध्यान
सिद्धि धन पाता ओम जय लक्ष्मी माता तुम पाताल निवासिनी तुम्हारी शुभदाता मैया तुम्हारी शुभदाता कर्म प्रभाव प्रकाशिनी कर्म प्रभाव प्रकाशिनी भवनिधि की त्राता ओम जय लक्ष्मी माता हित घर तुम भोजन सीता सब घर गुण आता मैया सब सदगुण आता सब संभव हो जाता सब संभव हो जाता मन घबराता ओम जय लक्ष्मी माता तुम बिना याज्ञ न होते वज्र न हो पाता मैया वज्र न हो पाता खान पान का वैभव खान पान का वैभव सब तुमसे आता ओम जय लक्ष्मी माता तुम गुण मंदिर सुंदर क्षीरोदधि जाता मैया क्षीरोदधि जाता रत्न चतुर्दश तुम बिन रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता ओम जय लक्ष्मी माता लक्ष्मी की आरती लो कोई नर गाता मैया के कोई नर गाता पूर्ण आनंद समाता पूर्ण आनंद समाता भाव उतर जाता ओम जय लक्ष्मी माता ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता तुमको नित दिन जावत मैया जी को सदा मनावत सर्वेनो माता ओम जय लक्ष्मी माता गौरं करुणावतारं संसारसारं भजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्याधरणं त्वमेव सर्वं मम देवदेव अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे आराधिक्यं समर्पयामि जलेन सिद्धैकरणं पुष्पैः देवताभिवन्दनं देववन्दनम् आत्मकल्याणार्थम् आत्माभिवन्दनं स्वचक्षुवन्दनं च मन्त्रपुष्पाञ्जलिं यज्ञेन यज्ञमयजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न Dear members, we have completed the Holy Yajna and now we would be offering flowers to Goddess Mahalakshmi. Thank you. ॐ पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कुबेराय ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ॐ यस्य साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याये स्यात् सार्वभौमः सार्वायुकान्तादात्परार्थात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिने
तदप्येषु श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामम्वे विश्वे देवाः सभासरन् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् हरिः ॐ वासुदेवाय विद्महे नारायणाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् सेवन्निकामकुलचम्पकपाटलाब्जै पुन्नागजादिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानारङ्गपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर साङ्गाय सपरिवाराय सायुधाय शक्तिकाय श्रीमहालक्ष्म्यै नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि आवाहनं न जानामि वार्धनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः कायमां नागरीकाच्च सर्वपापहरो हर तानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणं देवते नमः सर्वहितार्थाय जगदाधारहे देवे पञ्चाङ्गोऽयं प्रणामस्तु दीर्घत्वेन मया कृता Dear members, Kanakdhara Yajna and Lakshmi Puja has been commenced today with the blessings of Goddess Mahalakshmi. May she bestows you with happiness and prosperity and gives you ultimate respite from every crisis in life. Thank you.